ठीक बा तो हम जाता नहीं। ठीक बा, ध्यान से जाइए, देखिए कि वो देखो ना। ठीक बा। सविता के भाई 2-3 दिन में आए वाला बाटे। आई लो तुमकरा के मार के मुआ दी लो। का मार के मुआ दिलो? तब का हुई? तो एकर उपाय का बा? एकर उपाय इहे बा, सविता कल रोड पे तैयार होके आ जाइए, तो वो सामान लेके आ जाइए और तुम भाग जाइए। ठीक बा। ठीक बा, जात नहीं हम कल रोड पे इंतजार करें, आ जाइए। कहाँ रह गइलन हो, अभी ने ना आइलन। आवत हुई रुका। ट्रेन के टाइम हो गइल बा, सीधे चल चले के खेता खेती स्टेशन पर, लेट होता।